চিল্ড বিয়ার। ছি ইয়ে কোন আনছো তুমি? আরে মু ভাবিলি গরম বহু জোর হଉଛି ଥଣ୍ଡା ଭାଲୁ ମାନେ ଚିଲ୍ଡ ବିୟର ଦିଟା ମାରିଦବା ପେଟ ଟିକେ ଥଣ୍ଡା ହବ। তুমি পাগল না কোন এইগুড়া পিবি মো? তুমি ভাবি পারলো কেমতি কোন আমি পিবি বলি এগুড়া? ମଲା ମଣିଷ ଇଏ ଆଜି ପୁରା ବ୍ରେକଅପ୍ କରିଦବା ଲାଗୁଛି। ଏ ସରି ବେବି, ମୁଁ ଭାବିଲି ତମେ ବି ବୋଧେ ଏଇଗୁଡା ଟିକେ ପିଉଥିବ। ছি এ বিয়ার কিଏ পিଏ? ମୁଁ ତ କେବଳ ହାର୍ଡ ପିଏ। ଆଉ କଣ ଏ ବିୟର ଥରେ ମୁତି ଦେଲେ ପୁରା ନିଶା ଛାଡିଯିବ। ମତେ ତ କେବଳ ହାର୍ଡ ଦରକାର। ଟିକେ ଟିକେ କଣ ଦଉଛ? ମୁଁ କଣ ଛୋଟ ପିଲା? ବୋତଲ ଦଉନ। ये बादशाह ये तो मोटू बहुत एडवांस बाहरिला बे। पुणी कौन हला? सिगारेट सिगारेट एक्चुअली मोटे मद पी साले ना मोटे सिगारेट दरकार हुए। पुणी कौन हला? सफल सफल तमे सफल भी खाउछ? ना ना मु सफल खाएनी एई टंका के राउल गुंडी खाई दिए किंतु आज तमे अछ तमे टंका दबो मने इधर सफल आन दबो दुईटा आनिबो अरे साले पत्ती दिरा आनिबो। हो हो